अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मुअज़्ज़ज़ नाज़रीन, मुहतरम सामईन, बात चल रही है जंग उहुद के ताल्लुक़ से और हमारी गुफ्तगू यहाँ तक पहुँची है कि मुशरिकीन अब वापस जा चुके हैं। ज़ाहिरी तौर से उन्होंने जंग जीत ली है और इधर प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपने सहाबा को बचा लिया और बहिफाजत उहुद के दामन में अपने कैंप में अपने पड़ाव में वापस आ गए। और जब मुशरिकीन वापस चले गए तो प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने ज़ख्मियों की और शहीदों की खबर लेना शुरू किया कि कौन कौन ज़ख्मी हुए हैं, कौन कौन जो है शहीद हुए हैं। चुनांचा आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने ज़ैद बिन साबित रज़ियल्लाहु ताला अन्हु को ये जिम्मेदारी दी कि साद बिन रबी को तलाश करो रज़ियल्लाहु अन्हु। ये वो सहाबी हैं जो मदीना के अंसार सहाबा में सबसे मालदार सहाबी थे और प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को उनसे बड़ी मोहब्बत थी। आपने ज़ैद बिन साबित से कहा, जाओ साद बिन रबी को तलाश करो और उनको मेरा सलाम कहना और पूछना किस हालत में है। ज़ैद बिन साबित रज़ियल्लाहु ताला अन्हु गए, तलाश किया, एक जगह वो मिले, वो मौजूद थे, ज़मीन पर लेटे हुए थे, ज़ख्मी हालत में थे। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का सलाम पहुँचाया और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का सलाम पहुंचाने के बाद कहा कि ऐ साद, नबी ने पूछा है कि साद से पूछना कैसी हालत में हो, कैसा क्या महसूस कर रहे हो। साद ने जवाब दिया, नबी को मेरी तरफ से सलाम कहना और ये कह देना कि मुझे जन्नत की खुशबू आ रही है। मजीद एक पैगाम ये दिया कि ज़ैद बिन साबित, अंसार सहाबा को, मदीना वालों को ये पैगाम दे देना कि तुम्हारी तरफ से नबी की हिफाजत में कोई कमी और कोताही नहीं होनी चाहिए। ऐसे ही उसैरिम नाम के सहाबी थे, ये मदीना के ही थे और मदीना वाले साद बिन मुआज रज़ियल्लाहु ताला अन्हु वगैरह इनको दीन की दावत देते थे, लेकिन इन्होंने दीन इस्लाम को कबूल नहीं किया। लेकिन जंगे उहुद के दिन ही इन्होंने इस्लाम कबूल किया और फिर मुसलमानों की तरफ से जंग में इन्होंने शिरकत की और उसी दिन ये शहीद हो गए, कत्ल कर दिए गए। ये वो खुशनसीब सहाबी हैं। अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु कहते हैं, नबी ने फरमाया ये जन्नती हैं, हालांकि उन्होंने एक वक्त की भी नमाज नहीं पढ़ी थी। ऐसे ही एक बंदा मुसलमानों की तरफ से जो लड़ रहा था, उसका नाम कुज़मान था। बड़ी बहादुरी से जंगे उहुद के मैदान में उसने लड़ाई लड़ी, लेकिन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया वो जहन्नमी है। जहन्नमी होने की वजह आपने ये बताई, बल्कि सहाबा ने खुद देखा कि उस बंदे को जख्म लगा, वो जख्म बर्दाश्त नहीं कर सका और उसने अपने आप को हलाक कर लिया, यानी सुसाइड कर लिया, खुदकुशी कर ली। इस तरीके से नबी की पेशन गोई सही साबित हुई। इन्हीं जख्मियों में या कत्ल होने वालों में एक बंदा था, एक यहूदी था और आप जानते हैं कि यहूदियों से नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मुआहदा किया था मदीना आने के बाद कि दुख सुख में हमारा साथ दोगे। ये यहूदी मुसलमानों की तरफ से उस एग्रीमेंट और मुआहदे का ख्याल करते हुए जंगे उहुद में मुसलमानों की जानिब से शरीक हुआ और लड़ते लड़ते ये कत्ल कर दिया गया, इसे मार दिया गया। इसने अपनी जानिब से, अपनी तरफ से अपनी जान मुसलमानों के ऊपर कुर्बान कर दी। ऐसे ही हजरत हमजा रज़ियल्लाहु ताला अन्हु शहीद हुए। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के प्यारे चचा, बहादुर चचा और शुजाअत रखने वाले चचा और कमाल बहादुरी से लड़ने वाले चचा, वो इस जंग में शहीद हो गए, सैयदुश शुहदा हो गए, शहीदों के सरदार हो गए। लेकिन हमारे बाज लोग जो ये बातें बयान करते हैं कि हिंद बिन्त उतबा ने उनका कलेजा चबाया और जो है वो हार बनाया, कान में पहना, बालियां बनाई, ये सारी रिवायतें गलत हैं, ये सारी बातें दुरुस्त नहीं है। लिहाजा हमें ऐसी बातों को कहने से बचना चाहिए। एक और सहाबी जो इस जंग में शहीद हुए, हजरत हंज़ला रज़ियल्लाहु ताला अन्हु, पहले भी तज़किरा किया जा चुका है। नबी ने कहा हंज़ला को तलाश करो। एक जगह हंज़ला रज़ियल्लाहु ताला अन्हु की लाश मिली। वो लाश जमीन से थोड़ी ऊपर थी और लाश से पानी टपक रहा था। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने पूछा, सवाल किया, बल्कि सहाबा को बताया कि ये इन्हें फरिश्ते गुस्ल दे रहे हैं, फरिश्ते इनको नहला रहे हैं। लेकिन फरिश्ते क्यों नहला रहे हैं? उनकी बीवी के पास ये खबर पहुंचाई गई, ये सवाल पहुंचाया गया कि इनकी बीवी से सवाल करो कि मामला क्या था, हजरत हंज़ला रज़ियल्लाहु ताला अन्हु के साथ क्या मामला पेश आया। तो बीवी की तरफ से जवाब मिला, अभी नई नई शादी हुई थी, नई नई शादी हुई थी, नए नए अभी दूल्हा बने थे और नबी की तरफ से जंग में
میں نکلنے کا اعلان ہوا اور بیوی کی محبت کو ایک طرف رکھ کر کے اللہ اور اس کے رسول صلی اللہ علیہ وسلم کی محبت پر دوڑ پڑے اور اپنی جان کو اللہ کے راستے میں قربان کر دیا۔ آپ صلی اللہ علیہ وسلم نے زخمیوں کی خبر لی، شہیدوں کی خبر لی، اس کے بعد صحابہ کو جمع کر کے آپ نے اللہ کے حمد و ثنا بیان کی، اللہ کی تعریف کی اور کہا اے اللہ تو ہی کشادگی کا مالک ہے، جس کو چاہے فراوانی دے دے، جس کو چاہے تنگ کر دے، اے اللہ جس کو تو دینا چاہے کوئی روک نہیں سکتا، جس کو نہ دینا چاہے کوئی دے نہیں سکتا۔ اللہ کی تعریف کی اور اللہ سے دعا کیا اور اللہ رب العالمین سے اس کی رحمت کا، اس کی جانب سے عافیت کا سوال کیا۔ اس جنگ کے میدان میں، جنگ احد میں محبت اور عقیدت کے کئی ایک نمونے، کئی ایک مثالیں ظاہر ہوئی۔ ایک جب نبی صلی اللہ علیہ وسلم مدینہ کی آبادی کی طرف صحابہ کے ساتھ واپس آنے لگے، راستے میں حمنہ بنت جہش رضی اللہ تعالی عنہ سے ملاقات ہوئی۔ یہ وہ خاتون ہیں کہ جنگ میں ان کے بھائی عبداللہ بن جہش رضی اللہ تعالیٰ عنہ شہید ہوئے، جنگ میں ان کے ماموں حضرت حمزہ رضی اللہ تعالیٰ عنہ شہید ہوئے، اسی جنگ میں ان کے شوہر حضرت مصعب بن عمیر رضی اللہ تعالیٰ عنہ شہید ہوئے، لیکن اپنے رشتہ دار شہداء کا غم نہیں بنایا، ان کی شہادت پر غم نہیں کیا۔ نبی زندہ ہیں، نبی سلامت ہیں، سب کچھ سلامت ہے۔ ایک خاتون تھی، ان کے شوہر، ان کے باپ، ان کے بھائی شہید کر دیے گئے، اور جب انہوں نے سنا، ان کو خبر ملی تو انہوں نے یہ سوال کیا کہ نبی کی حالت کیا ہے، نبی کیسے ہیں؟ اور جب نبی کو دیکھ لیا تو کہنے لگی کل مصیبت بعدک جلل، ہر مصیبت آپ کے بعد ہیچ ہے، یعنی آپ زندہ ہیں، آپ سلامت ہیں تو دنیا کی ساری مصیبتیں ہمارا کچھ نہیں بگاڑ سکتی۔ ایسے ہی نبی صلی اللہ علیہ وسلم جب آگے بڑھے تو ایک خاتون سے ملاقات ہوئی، سعد بن معاذ رضی اللہ عنہ نے کہا اے اللہ کے نبی یہ میری ماں ہیں، یہ میری والدہ ہیں۔ آپ صلی اللہ علیہ وسلم نے ان کا استقبال کیا اور آپ نے ان کے دوسرے بیٹے عمرو بن معاذ رضی اللہ تعالیٰ عنہ کی شہادت پر تعزیت پیش کی۔ انہوں نے کہا اللہ کے نبی آپ سلامت ہیں تو میرے بیٹے کی شہادت کا مجھے کوئی غم نہیں ہے۔ جنگ ختم ہو گئی، جنگ کے معاملات ختم ہو گئے، ساری چیزیں ہو گئی، تو اب آخر میں یہ بات آتی ہے کہ کتنے صحابہ اس جنگ میں شہید ہوئے۔ تو مورخین کی، سیرت نگاروں کی اگر مانیں تو اس جنگ میں 70 صحابہ شہید کیے گئے، 70 صحابہ نے اپنی جان دین اسلام کے اوپر قربان کر دی، پیارے نبی صلی اللہ علیہ وسلم کی محبت پر قربان کر دی۔ کافروں کی طرف سے کتنے لوگ مقتول ہوئے؟ تو بعض روایتوں کے مطابق 22 اور بعض روایتوں کے مطابق 37 یعنی 37 کفار مقتول ہوئے اور صحابہ نے ان کو قتل کیا۔ بہرحال نقصان دونوں طرف سے ہوا اور پریشانیاں دونوں طرف ہوئیں، لیکن ظاہری طور سے کافر یہ جنگ جیت گئے اور مسلمانوں کو ظاہری طور سے اس جنگ کے میدان میں ہار کا سامنا کرنا پڑا۔ لیکن اس جنگ سے پیغامات کیا ملتے ہیں؟ اس جنگ سے ہمیں کیا سبق ملتا ہے؟ جنگ اپنے پیچھے کون سے دروس، عبرتیں اور نصیحتیں چھوڑ کر گئی، یہ انشاءاللہ اگلی ملاقات میں ہم آپ کے سامنے رکھیں گے۔ والسلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔